জয় শ্রীরাম, জয় শ্রীরাম, জয় শ্রীরাম। জয় জয় শ্রী বজরংবলী। মন থেকে বলুন সিয়াওয়ার রামচন্দ্র কি জয়। প্রিয় ভক্তগণ, প্রথমেই আপনাদের সকলকে জানাই আমার সাদর প্রণাম। ভক্তগণ, আজ এমন এক চমৎকার মন্ত্র আপনাদের সাথে শেয়ার করব, যেই মন্ত্র এতটাই শক্তিশালী যা আপনি শ্রবণ করলে পুরো বিশ্ব জয় করতে পারবেন। শুধু তাই নয়, আপনি প্রচুর ধন সম্পত্তির মালিক হবেন। প্রিয় ভক্তগণ, আপনার মনে যদি প্রচুর ধন সম্পত্তির আকাঙ্ক্ষা থেকে থাকে, তাহলে আপনাকে অবশ্যই পরম শক্তিশালী মহাবীর হনুমানজিকে প্রসন্ন করতে হবে। যদি আপনি পবনপুত্র হনুমানজিকে সন্তুষ্ট করতে পারেন, তাহলে আপনার সাফল্যের চাবিকাঠি হাতে পেয়ে যাবেন। আপনার জীবনের সমস্ত কঠিন পথ সহজ হয়ে যাবে, কারণ হনুমানজি হলেন স্বয়ং কলিযুগের জাগ্রত দেবতা। তিনি তার ভক্তদের কষ্ট দেখতে পারেন না, তিনি খালি ঝোলা পরিপূর্ণ করে দেন। শুধুমাত্র তাকে মন থেকে এবং শ্রদ্ধা সহকারে পুজো দিতে হবে, তার ধ্যান করতে হবে, তার মন্ত্র জপ করতে হবে। প্রিয় ভক্তগণ, যদি আপনি সম্পদের আকাঙ্ক্ষা রাখেন, তবে আজ আমরা আপনাদের যে মহামন্ত্রটি শ্রবণ করাবো কিংবা জপ করতে বলবো, সেটা সৎ হৃদয়ে 108 বার জপ করুন কিংবা শ্রবণ করুন। এতে আপনার সম্পূর্ণ ফল লাভ পাবেন। এই মহামন্ত্র শ্রবণে আপনার সমস্ত শত্রু আপনার বন্ধু হয়ে যাবে। এই মহামন্ত্রের এতটাই শক্তি যা কিনা আপনার সমস্ত শত্রুকে ধ্বংস করে দেবে এবং আপনি হয়ে উঠবেন সর্বসেরা। প্রিয় ভক্তগণ, পৃথিবীতে এমন কিছু মন্ত্র আছে যা এতটাই অলৌকিক যা পৃথিবীতে আজও বিরাজমান করছে। যদি আপনি মন্ত্রের পুরো ফল লাভ পেতে চান, তাহলে একটি কথা অবশ্যই বলবো, এই মহা অলৌকিক মন্ত্রটি পুরো 108 বার সম্পূর্ণরূপে শ্রবণ করুন। তাহলেই এর সম্পূর্ণ ফল লাভ আপনি নিজেই বুঝতে পারবেন। প্রিয় ভক্তগণ, তাহলে আর বেশি দেরি না করে আসুন আমরা সকলে মিলে হনুমানজির এই মহা চমৎকার মন্ত্রটি 108 বার সম্পূর্ণরূপে শ্রবণ করে নেই। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম হুম হনুমতে মহাবলায় নমঃ। ধনবৃদ্ধি বশীকরণায় হুম ফট স্বাহা। ওম হুম হনুমতে মহাবলায় নমঃ। ধনবৃদ্ধি বশীকরণায় হুম ফট স্বাহা। ওম হুম হনুমতে মহাবলায় নমঃ। ধনবৃদ্ধি বশীকরণায় হুম ফট স্বাহা। ওম হুম হনুমতে মহাবলায় নমঃ। ধনবৃদ্ধি বশীকরণায় হুম ফট স্বাহা। ওম হুম হনুমতে মহাবলায় নমঃ। ধনবৃদ্ধি বশীকরণায় হুম ফট স্বাহা।
स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय
हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि
ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते महाबलाय नमः। धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा। ॐ हुं हनुमते
महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय नमः धनवृद्धि वशीकरणाय ॐ फट् स्वाहा ॐ हुं हनुमते महाबलाय